سره خو چې داسې پټي ته کښېنې که نه او یو ارمان بیا سړی کوي چې یاره 14-15 وروڼه مې وی او بس یو سر ته ناست وی واغه سر ته ترې وتې. जिसने कभी सुकून न पाया वो बाप है, दिन रात जिसने खुद को जलाया वो बाप है। और माँ ने खिलाई प्यार से बच्चों को रोटियां, पर रोटियां कमा के जो लाया वो बाप है।